बना उड़वा जे मामू गो जीवाटा जिमे फिर कहला हेला मी कथाटा पचरामी बाबू के ओह आनी आनी दे तू और नहीं पचरा तू कह रे मां पचरा देखो नहीं क्या ओए आगो सपत सागर घराई रही गो राधा राजा बटपुर केव बाट जीवी मैं की बुद्धि करबी आगो केव बाट जीवी आगो सपत सागर घराई रही गो राधा राजा बटपुर केव बाट जीवी मैं की बुद्धि करबी आगो केव बाट जीवी मैं की बुद्धि करबी सत क्या ताहा कहिबा बुझाई गो कने सुनिबे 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 पंडित भाई मामू गो आगो छबखारा को 50 कवाट गो जतने गढ़ी झानवाला गोटे पार्टी थी बाहरिला बो ए बो आसते बो आगो छबखारा को 50 कवाट गो रखी था गला वाला नहीं करी जो मोर साथी छबखारा को 50 कवाट गो जतने गढ़ी नीलमा धई गो कने तेबे प्रते जीवी मुई सागर घेराई रही राधार जाबटपुर अच्छा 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 केउ बाट जीवी की बुद्धि करिबी कह हे श्यामना गोर बेज बे 6 बखरा को 50 कवाट जतने गढ़ी बिही केउ देवादेवी वास करूछंती कह मन नीलमा धई ई कथा जदे बुझे करी कहि देबे बेला मामू होय जिमाऊ आनी देवा ताकर में के बाबू हाँ हाँ दुती का बोले सुन लू क्या बोले हां राधान के जीवाल के हले परे 7टा सागर घेरे की रही छी सागर मन को काना रहसी पेन हबो पानी भीतर केंदा करे घर रहबा घर अच्छे नहीं गो ने ढसकी जा तोर घर नहीं ढसकु थु बाबुआ ती मां छै थी उकिनी जदी भी रहला होय केंदा करे जिमी बोलछन बोले तार तो गोटे सुविधा थिबा नै डोंगा पड़ी थीबा हां तार सुविधा नहीं थीबा डोंगा पड़ी थिबा डोंगा रे जीवो नहीं गो पैसा नहीं न करती डोंगा थी जिमी रे ले तो महाजी टुगल जाइन जो गोरिया धरि गिरी पैन नहीं जासो हे गोरिया के उबड़े देबू और एना पेट तले थुई देबो अंता अंता पला हमर के चल ना उदली उदली करी उदली उदली करी उदली उदली करी जो मने जा पिला हां देख कामर दूती बोली डाखना तू तो कहलबो मोर द्वारा है ने पारे दूती के डाक बारे बोले बुआ से बोले करूथला भाई काम नहीं करबार बोली के जाइन केंदा से 5टा छोटा घाई देगी आगे के कहतिलु नी मदारा नी बोली केंदा से 5टा छोटा घाई देगी देलानो हे गासा ते सब जानछु जे कहि देले जीव के मोर मन के जीवा बोले तो तोर गुटे काम मोर रे ई पूरो सिना मन है खार गोदा पुआल गोदा जेगिरी सुईला तोर मन है केने सुईबू तोर मन के धन परबा मामू तू केते जेते धन रखितरा का करबो तोर मन नी थे मन थिले का करबू घाई देगी नहीं परथु ना ओहे सखा पिंड ब्रह्मांड एकमत ताहा जानंती सुपंडित क्या बात एटा हमर पिंड मतरे जीवा बाबू अच्छा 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 आगो पृथ्वी अपत जो वायु जे आकाश गो मन अहंकार सात हां हां पृथ्वी अपत जो वायु जे आकाश गो मन अहंकार सात सपत सागर एहा को बोलंती सपत सागर एहा को बोलंती मनरे तोर रखत गो सजनी मनरे तोर रखत
କଥା ଆମର ଦୁଇ କର୍ଣ୍ଣ ଦୁଇ ଚକ୍ଷୁ अच्छा अच्छा ଦୁଇ ନାସା ହଁ, ହଁ। আর ଗୋଟିଏ ପାଟି बेल बे ଏଇଟା ହେଲା ସପ୍ତ ସାଗର अच्छा अच्छा ସାଗର ଭିତରେ 6ଟା ଘର ବୋଲଛ बेल बे ତ ସେ 6ଟା ଘର କେନ୍ କେନ୍ ଜାଗା ଅଛି केन केन जगह थी अच्छे ସେ 6ଟା ଘର କେନ୍ କେନ୍ଟା बेल बे ଆଗ ଗୃହ ଲିଙ୍ଗ ନାଭି ହୃଦ କଣ୍ଠ ଚକ୍ର ଗो ଲଲାଟ ଯାହାକୁ କହେ ଗୃହ ଲିଙ୍ଗ ନାଭି ହୃଦ କଣ୍ଠ ଚକ୍ର ଗো ଲଲାଟ ଯାହାକୁ କହେ ଶରୀର ସାଗରେ 6 ଗୋଟି ଘର শরীরে সাগরে 6 গোটি ঘর যতনে খঞ্জিছে বিহি গদুতিকা যতনে খঞ্জিছে বিহি সে 6টা ঘর হেলা কেন কেনরা वही देखो 1 নম্বর গৃহ চক্র हाँ 2 নম্বর লিঙ্গ চক্র बेल बे 3 নম্বর নাভি চক্র अच्छा अच्छा হৃদয় চক্র हाँ हाँ কণ্ঠ চক্র अच्छा अच्छा এবং ললাট চক্র बेल लगे बे এটা হলা 6টা ঘর हाँ हाँ 6টা ঘরকে 50টা কবাট कबाड़ বলছে। लागी छे केन केनटा এটা টিকে মতে অসম্ভব লাগুছে বলে। सच कथा जो भी छोटा बोरा के 50 टा कबाला काथी में आने दिया हेतिबा न কাথি নে দিহাইতে বাবলে खाली पटाती पटाती से घर हेतिबा দুইটা ঘরে দুইটা কবাট লাগি পারে लागी पारे দুইটা ঝরকা লাগি পারে दुईटा काइले लागी पारे 600 के 36টা হে हेबार कथा 50 टा হে দুটি 50টা বলছ बेस बे হিসাব করো রব খাতা বাহার করে করে বলো मोर मेमोरी फुल अच्छे गो गिनती खाता करो के लो नीले गिनती करो गिनती करो আগ গ্রহ চক্রে 4 কবাট লাগিছি গো লিঙ্গরে ছড় কবাট এহে! গৃহ চক্রে 4 কবাট লাগিছি গো লিঙ্গরে ছড় কবাট নাভি চক্রে 10 হৃদরে 12 নাভি চক্রে 10 হৃদরে 12 কণ্ঠরে 16 কবাট গো দুতিকা কণ্ঠরে 16 কবাট হিসাব কলো কেবল सब करो सो पहलू का इने पढ़ी गारे पिला मुई टिके बुढ़ा बुढ़ी लोग কেনতা নেসরে পাইলা বল होय केना सुनने पालो গৃহ চক্রে 4টা हां লিঙ্গ চক্রে 6টা छोटा 10 ला নাভি চক্রে 10টা हां हां कुड़े होय হৃদয় চক্রে 12 द्वादश बोले केते 12 बोला 32 ला কণ্ঠ চক্রে 16টা होय होय और 40 ला के मामू हां और 40 ला के होय होय बोने बुझू হ্যাঁ 48 হেলা আর কেতেটা রহলা और दुईटा আগ ললাট চক্রে 2টি কবাট গো লাগি রহি অছি জাণ ললাট চক্রে 2টি কবাট গো লাগি রহি অছি জাণ এই যো এবে কহুছি কেউ ঘরে কেউ এবে কহুছি কেউ ঘরে কেউ দেবতা মানঙ্কর স্থান গো দুতিকা দেবতা মানঙ্কর স্থান আমার ললাট চক্রে 2টা কবাট লাগিছে है गो और 40 আর 2 হেলা 50 हां हां हेला मामू তারপরে কেন ঘরে কেন দেবতা রাধা बेस बेस আগ গৃহরে গণেশ লিঙ্গ কাম দেব গো নাভি চক্রে ব্রহ্মা জাণ গৃহরে গণেশ লিঙ্গ কাম দেব গো নাভি চক্রে ব্রহ্মা জাণ হৃদয় নারায়ণ কণ্ঠরে স্বান होता क्या হৃদয়
নারায়ণ কণ্ঠরে শ্বান ললাটরে পরম ব্রহ্ম গো দূতিকা ললাটরে পরম ব্রহ্ম গৃহ চক্রে গণেশ লিঙ্গ চক্রে কামদেব নাভি চক্রে ব্রহ্মা হৃদয় চক্রে নারায়ণ কণ্ঠ চক্রে শঙ্কর ভগবান আচ্ছা আচ্ছা ললাটরে নিজে পরম ব্রহ্ম বেশ, বাস বেশ। করছেন। সতে গো আগ সিলিং বলি যে অক্ষর রহিছি গো সেই কবাটর তালা এই যো সিলিং বলি যে অক্ষর রহিছি গো সেই কবাটর তালা হিলিং টিলিং দুই চাবি কাঠি তার হিলিং টিলিং দুই চাবি কাঠি তার প্রফুল্ল প্রমাণ দেলা গো দূতিকা প্রফুল্ল উত্তর দেলা হইকি দুতি সৈনী সিলিং বলি যেন অক্ষর আছে সেই 50 টাকা বাটর তালা হ্যাঁ হ্যাঁ হিলিং আর কিলিং হেলা তার চাবি কাঠি আচ্ছা আচ্ছা এটা সারସୁদা গ্রন্থরু রসিক গুরুঙ্কর গুরু প্রফুল্ল বুঢ়া বুড়ো মুড়া হচ্ছে তাঙ্কর ঘর ସେ ଗୁରୁଙ୍କର ଲେଖା ମାମୁ ହେଲା ଯେନ୍ଟା ପଚାରିଥିଲା ହେଲା ହଁ ହଁ ହେଲା ବୋଲେ ଯ ସତେ ହେଲା ମୁଇଁ ନିଜେ ନେଇ ଯା ଗୋଟେ ହାତ ନେଇ ବାଜେ ତାଲିରେ ସରମଲି আর তেতের পদরে কেবে হচ্ছে খলি ସ୍ତ୍ରୀକୁ ନ ଯିବୁ ବରତେ পিটিবু ଛେরিবা পর্যন্তে ଯଦି କରିବେ କଇଁ କାଇଁ এই দেবু না কংক্রিট ভুই ଯଦି କରବା ଉକୁର ବୁକୁର তাকে লগাবু 15টা কুকুর ଯଦି କରବା ହେ গিজ দেখিয়া দেবু ঠায় ঠায় পারে পড়া পড়া করে তুই তো পিটবার তো আমি তোতে দেখুথিমু নি ସଖା ବୋଲେ ଆମେ ମୁଇଁ ବି ଧୁତି ବୋଲି କରି ନାଇଁ ଚିହ୍ନବା নেই চিন মোর ধুতি দিলে মোর কথা মানি করে যাতে ন আরে কেনতে দুতি অছন গপ ফুলে আজ কালি কেতে প্রকার ধুতি অছন জানিছু কেতে প্রকার আমি গুটে প্রকার বলি জানিছে তিন প্রকারটা আছে কেন কেন প্রকার অছন এক নম্বর অসলিটা 2 নম্বর নকলিটা 3 নম্বর ফসলিটা বলে সে বুয়া অসলি নকলি ফসলি সারা কেন্দা কেন্দা অসলিটা যেটা হেটা প্রকৃত মোটটা হুম হে মানে গোপপুরে রহি যাইছ হ্যাঁ হ্যাঁ নকলি যেটা দেখবো কাঠিকুড়ি মানকে চিত্র ছপা হইছে যে নেগে দেখু তোবা কেস কটিব এটা সে ফসলি ধুতি ই ফসি ফুসা ডাকে শুনিকরি ফসিকরি পলে যাইছ আরে নেই নেই জনাব মু আহা করি করি আলি যে কেনতা কথা কাণাকে হাকলু রে কাণাকে হাকলু হাকলু বলে গলু লাশ के इंजन के मार होचे बोली হয়ে গো মকরা বলছে মত মিত্র দ্রোহী করব কে মামু কাহলা মকরা বলছে তোমার মাই কে বনে কথা আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি তুমি শুণ প্রাণ ধন গো আগ মোর প্রাণ ধন দূতিঙ্কর জন্ম কথা কহিব হন গো আগ মোর প্রাণ ধন কেউ গ্রামে জন্ম হল কহিদেব গুণ গো আগ মোর প্রাণ ধন হইকি দুতিশনি মাই কি বাবা ধন কলা কেন কিয়ে তুম্ভ মাতা পিতা কহিব বুঝাই কিয়ে তুম্ভ মাতা পিতা কহিব বুঝাই কেউ গ্রামে জন্ম হেল কহ প্রাণ সহি গো আগ মোর প্রাণ
গর্ভর কহ কেতোটি কুমর হরে কাহা ওর সরু জন্ম কল নারী বরগ আগ মোর প্রাণ ধন তোর পুত্র নাম সভা মধ্যে কহিবু হন গো আগ মোর প্রাণ ধন সখা তারপরে আর গোটে কথা কহবে কাড়া দুতি বলি করি নাম কিয়ে দেলা সহি হরে দুতি বলি করে নাম কিয়ে দেলা সহি আর যাহা পচা হরিলি মোহি কহিব ছাই গো আগ মোর প্রাণ ধন মূর্খ জয় দেব গীত কলে কর সেনা গো আগ মোর প্রাণ ধন সখা যদি প্রকৃত আমার দুতি হায় ଗୋପପୁର ବୋଇଲେ ନାଇଁ ହୁଏ नहीं पारे बे ଗୋପପୁରର କେନ ଗାଁରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ बेस बे ତାଙ୍କର ମାନ ନା କେନା ତାଙ୍କର ବାପାର ନା କେନା ତାଙ୍କର ସ୍ୱାମୀ ନା କେନା अब तकर भय तान ना बोलो হ্যাঁ तकर भय तान ना ହେଟା ସମାନଟା ହାয় ତାପରେ କହିବେ ସେମାନେ କେତେଟା ଛୁଆ ପାଇଥିଲେ बेस बेस କି ତୁମେ ଜାଣିଛ नहीं तकी केदरा छुआ पाइथिलो कहबो ଛୁଆ ମାନଙ୍କର ନା ना କହିବ का कना कहबो ସେ ଛୁଆ ପ୍ରକୃତ ତୁମର ସ୍ୱାମୀ ଆଡୁ ହେଇଥିଲା କି ଅଲଗା କାହାର ଆଡୁ ହେଇଥିଲା ओजी बिजू दुईटा बोली में सुर पाई छे बुआ ହେଟା ଅରିଜିନାଲ ପିଲା ସିନାରେ ବେଡା और छुआ माने फिर ओरिजिनल डुप्लीकेट थी सो ଗୋପରଟା ହେଟା କଛୁ ବିଜୁ ହେବେ କେ ओहो तान ସଖା ତାପରେ କହିବେ ପ୍ରକୃତ ସେ ଛୁଆଟା କାର ଆଡୁ ପାଇଛନ୍ अच्छा अच्छा ତାଙ୍କର ନାଁଟା ମଧ୍ୟ ସେ ଡବଲ ସିମ୍ ଯେ ଲଗେଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ଲଭର ନା ତମର ସିମ୍ପଲ କାଣା ଗো डबल सिंपल जेन ଆମେ ଏନ୍ତା କଥା ଶୁନି ପୁ 2 नंबर घाई जेन देखलु जी তোমার লভর না কহব ହେଲା ଏନ୍ତା ଜ୍ୟୋତି ବୋଲି ନା କିଏ ଦେଲା କହିବ ହଁ। ତାପରେ ମୁଇଁ ବିଶ୍ୱାସ କରିବି ଯେ ओ ନିଶା ରାତି ଦେখ ଡାକିଲେ ଯେ ଆହା କରି କରି ଆଇଲି हाय हाय गो मुआ आहा करी गिरी आइलु ମତେ ଅକଲି ଆଚଡ ମାରି नहीं नहीं तोटा सिर मुखर बाबूटा थुतमा ଛୁଆ ମାନଙ୍କର ନା କବ ନା କହି ସାରିଲା ପରେ ଛୁଆ ମାନେ କେନ୍ କବାର କରସନ୍ बे बे का कवर करी से छुआ माने खौछ ମାମୁ ଗो मामू बरा मी का करमी ती खाता खुल बाबू ସତର दोस्त ଲାଗେ ପିଲା ଏତେ ଖରାପ ହେଲେ ନାଇଁ ତ ନି मोन लगी नहीं तू तो चोहले हो चुबा झोल छावा ଯେ ମାମୁ ଗो ତୁ ସବକର ଲାଗବୁ हां ଏନ୍ତା ଛେଲେ ଭଲିଆ ଲାଗବୁ ନି नेला दर के केनता लागसी ହଁ କହି ଦେ लोग भिली जत्ता बस नहीं, स्टैंड नहीं। में ତୁମର ଭଲି ଆମର ଜବାବ ଫେଲ ହୁଏ ବୋଲ नेला हे नेला दर के तो नहीं कहू टुबली ऊपर चलली कथा ले दू तीन हनी भानली के 5 दिन डेट दी थी देर केना मास मास लगो तू सिना ହଁ के कहे लागो मामू गो सबको लागबो हेरा लोग लागनी लागबो का पिला ए कहि दे कहि एंता यात्रा होते आगो तार मासेटा देबो काजे को बोलती हटावा कागो बोलतु कही देसिनी के गो କହି ଦିଅ आगो दुती का बइले नंद धुलालो माता पिता मोर गिरस्त पुछिला आगा सरदा उठई मोहरी माता जे विश्वक मोहर पिता गो अरे भैरवा मोहर पति बाबू आ
ই মাহাজি মানে আবে মুনুজ মেন কোন না ধরি বসলে ন ধরলে না আমি তারবার না ধরলে বি মতে রখিছ এমানকর দেহ কে লাসরম আছে হ্যাঁ, ইজ্জত লাসরম মত গো। আছে আছে ই গুটে গুণন লাগি বলি কি তাকর নাকে কানে চারিয়াড়ে কোণা হেলা ভেদে হেলে বল খালি পরর ঘরকে যেগির চুল ফুকবারটা জানিছ ইমনে কা জানবে ট্রেলি ফুকবান সব গ্যাস সিস্টেম কাছে লাগি ধরুচন জানিছ পিলা না কাথে লাগে ধরুছ ই গুরু পাটি আতা নেই আর মাহাজি মানে মুনুষ মেন কোন না ধরতে নেই গুরু পাটি আলা যে কে অসুবিধা হলা এ পুয়া গুরু পাটি যেন দিন আসি গলা হ্যাঁ পয়সা লুভে তুই দেখবু হ্যাঁ যদি গুরু পালাটে পলে আলা হ্যাঁ ভরকগির চৌকিতে পকে দেবে বাট মুহে হ্যাঁ সার ইনে বসুন হ্যাঁ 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 যদি মুনুজ বলবা এ ননির মা কাহি যাচ্ছু মুদে চাহা টিকে দিয়া যাও রগ উড়ে গিরি পিউথা আমার সার আমার আজ্ঞা আইলে ন বলবার ভর কি পলে আবা কেবে দিনে মুনুষ के दिन आज्ञा नहीं बोलबा और से गुरु पाला के मोर आज्ञा मोर सार हेती लाई क्वेश्चन महाजी के खाला गुरु पाटी मुनुष के खाला मौत भाटी रोड गाड़ी के काला कहला रोड गाड़ी के बेदान गाड़ी वो बयदान गाड़ी खाला हाँ। सबू देले नचाटी मुनुष गोला हैदराबाद और महाजी हेला बरबाद राम राय जे गुरोस भात बोले कृष्ण राय जे घी मोहन माझी राय जे पाउच जोरी चिपी चिपी पी बोला मुनुष गोला तमिलनाडु और छुआ हेला पहाड़ाड़ू ती कहीं जीबू तमिलनाडु और कुलार चोलियाड़े कुकुर खौतु ঠাকুরে দেইছ ठाकुरे देइछ ईश्वरे आग भैरव मोहरा पति आहा आग हिंगुला ग्राम रे जन्मिली सेठारे হ্যাঁ হ্যাঁ कोरी बाबू गो हिंगुला ग्राम रे जन्मिली सेठारे হ্যাঁ হ্যাঁ तुमर पादे मा भक्ति दीन बंधु ভালো থাকো আমার সোনা जुगे जुगे रहो मती गो मामू गो आग दूती बोली नाम देले राधिका छोड़ कोरी आग दूती बोली नाम देले राधिका आग त्रता जुगरे सुवर्ण सीता तमे अश्वमेध यज्ञरे शेषरे राम आनंदे चलिले वैकुंठ धाम गो सप्य दे चले गले आग सही मुई जे सुवर्ण पितुला आनी ही पारे बाबू गो सही मुई जे सुवर्ण पितुला হ্যাঁ হ্যাঁ दूती नाम जन्म हेला नंदर बोला मते हेला दुईटा पिला गो ओ दुईटा हजू बिजू হ্যাঁ ভালো আছে ভালো আছে। সখা মতে হেলা দুইটা পিলা বলে হেনি का है नहीं पारे এই নে পারে ভৈরব বুঢ়া তো মরি যেতলা 12 বর্ষ তার ঘরে ঘটল हां हां লক্ষ্মীঙ্কর অভিশাপ করে মরি গলি আর ছুয়া কে নাড়ু হেলা बे गोइटा बड़ा हिसली आ कुटुम रे मां एक रे हला रानी হ্যাঁ हां হ্যাঁ एंता केंता पिने छे एंता कोता गाछा कहसु जे हटा सेकंड हैंड पिनितिबू আর মতে হেলা দুইটা পিলা অজু বিজু বলে হেনি বে, পারে বে। হরকু দিন না কহবাকে পড়বা मामो ओ इटा तो आउ सेंताटा হ্যাঁ জানিছ তো आगो बेनी पुत्र जन्म तुम ब्रह्मरु मते बांझंटा रानीटा बोलतिले कह जे आहा दे होय सुनु था लाजे हेबे के पिला दे মুই কেন যে লাজে হেমি कोई दे कोई दे হ্যাঁ কহি দিও গো तो चले चलन कहि दे चाहि गा कोई के दे कोई सुनु दे था कोई दे तुम गाल लोग सुनो मामुगो आगो बेनी पुत्र जन्म तुम ब्रह्मरु बोले इजा से खुटा काढू उद्धव खोल कर महामेरु गारगो गा खालकुडू ते सांग उचिर गाल ससोनी पेबा यार खालकुडा देखनी मी पोला হেদার ফোনের মার্কে পরে দেখুছ অলগা গাঁ পলাই যাচ্ছে रानो सकाल पउले से कहमी जीवन नानी न आगो बेनी पुत्र जन्म तुम ब्रह्मरु उद्धव खोल कर महामेरु आगो पांडव को रक्षा पाए खोल कर जय मोर विवर खोलिले হ্যাঁ बाबू गो खोल कर जय मोर विवर खोलिले হ্যাঁ হ্যাঁ ঠান্ডা ভবন কু যাই ভাবগ্রাহী উত্তর দেলি বুঝাই গো मागो हंता के সখা হেলা কি নেই? বলে শুনলো উদ্ধব খল্লে কর মহামের होय দুইটা পিলা করে बेस बेस উদ্ধব কে কাম করছন उद्धव হ্যাঁ
পণ্ডিত কাম করতলা ভদ্রিকা ধামরে রহুতলা গো আগো ভাগ্য পণ্ডিত বলে জানিছ ভাগ্য করিଥିଲୁ হেন্তা ছুয়া পাইছু প্রবচন মানে কই দিউতিলা হ্যাঁ, হ্যাঁ। তিন রাত বেলা শনি বেলা যেতে ବି ପୂଜା ପାଠ ହଉଥିଲା ଜାଗରଣ ମାନେ ସବୁ କରି ହଉଥିଲା ଦଉଥିଲା ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା আরে খল্যকার କଲ୍ୟକାର କା କରବା ମା ଚୋର କାମ କରୁଥିଲା গুয়াতি চুন্নি টাকারে তোর পুଅ চোর হেলা যে স্বামী চুন্নি হেনে কেরে আর গা সে তুই চুন্নি বলে তোর পুଅ গলে চোর হেবা চোর কাম বলে না সে কামরা না কহ কা কাম করথুলা জি মামু গো যেତେବେଳେ পচু ভাই পাଣ୍ଡব কে যুদ্ধ ধর রাজা বন্দি করে রখিଥିଲା সকাল পেলে পুড়ামি বলি হয় সেवन के रक्षा करवा ले सुरुंग भितरे भितरे गात कुड़ी थिला মুসা ছুয়া জনম কইছিলু গা मुसा साजन को আসলে দুইল বলুছা যে मामू गो মুসা মানে দুইল কুরসন বলে আমি জানিছু से मैट कहीं गला बोलछ হয় খল্যকার বীরে যদি খান্ডব বনের যত গ্রহ তক রাস্তা কলে হয় যত গ্রহর যদি সুর নদী তক রাস্তা বানালে বাবু হ্যাঁ হ্যাঁ 11 বর্ষ লাগিছিল লাগিছে বর্ষ বর্ষ করে 11 বর্ষ লাগিଥିଲା বেশ মহাভারত রে আছে এটা হ্যাঁ হ্যাঁ যদি 11 বর্ষ লাগিଥିଲା মুসা হাতে কুড়ি দিলা কেতে মাঠ পড়ছে ডোলে ই খল্যকার বীরে যদি বর্ষ বর্ষ ধরি 11 বর্ষ কাম করিছ বেশ সে মাঠটা কहीं গলা मां गो हेटा भी कहला जे नहीं সে মাঠটা ডুঙ্গরি পর্বত ভলিয়া কথা হইতবা ফের জানি পাবা দুর্যোধন হাজার হাজার ট্রিপ বাহার হইতবা বেশ সে মাঠটা কहीं গলা যে দুর্যোধন রাজা জানি নি পারলে এহলা তো দে ঠেলা পঞ্চ পাণ্ডব भी মুক্তি পাই গেলে আচ্ছা তো ঠেলাকে ঠেলাতে বসে গরি নই তাকে आग कृष्ण गल मरु असुर जात रक्षकार भक्षकार नाम देले तो सुन धीर स्थिर होई आग रक्षकार जे रक्षण करुथाए क्या बात आग भक्षकार जे भक्षण करुथाए दीन बंधु तुम्हें सुन सुन कृपा सिंधु जेंटा पचरे थिलो हेला कि नहीं मोर धन देखलो का बोले इटा महाभारत रे प्रमाण अछि हां हां बोले खल्यकार खोलते जोथे है रेक्ष रापते जोथे हां हां बच्चा बच्चा करते जोथे जो था सब समान ही गला पारे के सब काम फिनिश गेला बोला हाँ, हाँ। तापरे मुक्ति पाई गेले बोला हेला हेला बोले जो जे मामा मामू बोला मुई जान मागला ताना दबा के पचरा चाहा चाहिबो गो धन मागिले देवी जीवन आगो जान मागला ताना देते ने आगो जीवन गला आगो जमीन भी लिखी देता ने पिला सबू देबा ते 2 एकड़ जिनो थे जे बारियाडा सबू दे देबा हां बंतलटा गौचर के निगर के न चपरा बुकस जीवन गोलाबे के सबू मांग जल्दी जल्दी मांग देबा माक्सी नहीं के सेटा नहीं दिए काना हेटा देबा का काना रे इटा ती फुगे फुगा जानू का मुगिया ते रामसे मान नहीं जाने थी सबू देबा इटा नहीं दिए गो मां सते के इटा देले आहा मोर सिया पिला रसिया गो पिला तो घाटी होचेल मोबाइल लिखे छोड़ दिन गाड़ीटा ते सब कथा जानुआ घर के नहीं आनु रे पिला निके आहा मोर सिया पिला रसिया गो जंजंडा कमाल के खोली कर आहा मोर सिया पिला रसिया गो आहा मोर सिया पिला रसिया गो राधा कुमारी भी जवाब हेला रे जवाब हेला मोर माई के आनी भी जवाब हेला रे जवाब हेला मामू भूका फिल्म देखिछु भगवा फिल्म होए हे मते काना लांच देव पिला रसिया गो हे मते काना लांच देव पिला रसिया गो हे चपा फूला नली लली रसिया गो चपा फूला नली लली रसिया गो राधा के पाले जीव के भूली रे जीव के भूली ए तुम काहे रे बोलो बोदली गो रसिया गो मरु अच्छा भाली भाली रसिया गो राधा के पाले जीव का भोली बोलछ आर भूलबा नहीं भूले गो मां तोते आर भूलबा जनता कले हे बुझनी आंख सदा के देखला तो टेबली आंख हेले देखु तू बा रे हमर से मने हिसलिया टेंशन नहीं है टेबली आंख देखु तू तुम्हें पूछा भूली जीव मुई तुमको केबे नहीं भूली पारे गला जाके दे मोला दिल खुली कर दे तू हमें तुम काना देबो मुई काना दमी हे आहा मोर दूत के सुनो दूत के गो आहा मोर दूत के सुनो दूत के गो राधा के आनी मोर सदन रे मोर सदन ए तते टंका सोना देमी धन दूत के लो ए तते लांच मुई देमी धन दूत के लो
সাজাবলা ডিস্কো ঘড়ি ডিস্কো ঘড়ি বলে কেন্দ্র রাখো সে বুকবা করছিটা হ্যাঁ বুকবা করছিটা বলছো এই 25 টাকা মন করুন এ গো আমি কে 25 টাকা কেনটা গুটে আইন দেবে হবা থাপ করছি নাই গে বনে কান্ঠ খনে আগে বট্টা কাঁথ ঘন্টাকে হাতে কেনটা করে পিঁধি দেবে আপনাকে উলি হবা আগানটা এন্ডা চালবা এগুলো মোরা লোক সবে চলবে না টাইম ওই এ সাজাবলা ডিস্কো ঘড়ি ওর ঘনা গো সাজাবলা ডিস্কো ঘড়ি আনে দেব মতে বসন্তী শাড়ি আনে দেব মতে বসন্তী শাড়ি সেটি পরি দিবা ফুল ধরি গো চকরাটি কুকুরা ডাকিলা রাতিমা সকাল পুয়াতি কান কুজ কন ফুল আগ সতা গো আরে দুতি গো কান কুজ কন ফুল ওরে আরে নাকে ডিস্কো ফুলি জবাব মোরা গাড়সা ডিস্কো ফুল ফব্বা কি মন নাখে এ মা বেটি নে বাগো সতা গো হুম